प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङयात पुनर्नियुक्त यायेमाःगु माग यासें जूगु प्रदर्शनय् बबलु गुप्ता व मनिष श्रेष्ठयात जूगु प्रहरी दमनयात कयाः छानबिन यायेत नेपाल प्रहरी समितिं न्ह्यसःगु दु। साक्षी ग्रुपया गुप्तायात बिहिबाः प्रहरी तसकं दाःगु खःसा शुक्रबार बिजुली बजारय् जूगु प्रदर्शनय् प्रहरीं मनिष श्रेष्ठयात दाःगु खः। रानीपोखरीया एसएसपी किरण बज्राचार्यया नेतृत्वय् न्ह्यसःगु समितिइ डिएसपी भवेश रिमाल व इन्सपेक्टर विष्णु प्रदीप बस्यालं तःगु खःसा समितियात न्यान्हुया प्रतिवेदन लःल्हाःगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं भ्रष्टाचार सुयातं याके मफइगु खँ धयादीगु दु। संविधान दिवसया लसताय् शनिबाः सुथय् तिनखेलय् जूगु विशेष ज्याझ्वलय् देशवासीया नामय् सम्बोधन यासें प्रधानमन्त्री ओलीं उगु खँ प्वंकादीगु खः। वय्कलं कोरोना विरुद्ध सरकारं ल्ह्वंगु पलाः पाय्छि कथं जूगु धासें कोरोना महामारीया हुनिं विश्वया अधिकांश देशय् अर्थतन्त्रया सूचक नकारात्मक जूसां नं नेपाःया अर्थतन्त्र सकारात्मक जूगु धासें कोरोना संक्रमणया कारणं विकासया गति छुं भचा सुस्त जूगु धासें ओलीं महामारी अवस्था मजूगु जूसा थःपिन्सं वंगु दँ याना वइगु प्रतिबद्धतायात पूवंके फइगु बिचाः तयादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं लिपुलेख लिम्पियाधुरा लिसेंया भूभाग कःघानाः न्हूगु नक्सा सार्वजनिक यानागुलिं सार्वभौम सत्ताया सुरक्षाया निंतिं सरकारया प्रतिबद्धतायात कार्यान्वयन याना यंकेगु खँ कनादीगु खः। म्हिगः शनिबाः खुक्वःगु संविधान दिवस न्ह्याकल। 2072 असोज 3 गते संविधान सभापाखें संघीयता लिसेंया नेपाःया संविधान जारी जूगु दिंया लुमन्ति यासें संविधान दिवसय् तिनख्यःया सैनिक मञ्चय् चिहाकःगु विशेष समारोह ज्याझ्वः जूगु खःसा उगु विशेष ज्याझ्वलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर राणा व प्रतिनिधि सभा सभामुख अग्निप्रसाद सापकोटा व राष्ट्रिय सभाया नायः गणेश प्रसाद तिमिल्सिना जक सहभागी जूगु खः। उगु विशेष समारोहपाखें प्रधानमन्त्री ओलीं संविधान दिवसया भिन्तुना सन्देश लिसें देशवासीया नामय् सम्बोधन जूगु व प्रधानमन्त्रीया प्रेस सल्लाहकार सूर्य थापां जानकारी ब्यूगु खः। कोरोना संक्रमणया जोखिमया हुनिं सीमित सहभागिताय् संविधान दिवस न्ह्याकूगु खःसा न्हापांगु दँय् मन्त्री, सांसद, कूटनीतिक नियोगया प्रतिनिधि, कर्मचारी व कलाकार लिसेंयापिं सहभागी जूगु खःसा खुगू दँ इमित समारोहसं मतूगु खः। सरकारं छेँय् हे च्वनाः राष्ट्रिय ध्वाँय् ब्वय्काः संविधान दिवस न्ह्याकेत फुक्कं नेपाःमिपिन्त आह्वान याःगु खःसा संविधान दिवसया लसताय् राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, सभामुख, थीथी राजनीतिक दलया नेतापिन्सं भिन्तुना सन्देश जारी याःगु खः। संविधान दिवसया झ्वलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं 594 मिस्त विभूषण प्रदान यानादीगु दु। मन्त्री परिषदया सिफारिसया आधारय् राष्ट्रपति भण्डारीं विभूषण प्रदान यानादीगु राष्ट्रपति ज्याकुथिं जारी याःगु विज्ञप्तिं न्ह्यथनातःगु दु। मानद पदवीपाखें सुप्रसिद्ध प्रबल जनसेवा प्रथम 1, प्रसिद्ध प्रबल जनसेवा द्वितीय 4, सुकृतिमय राष्ट्रदीप तृतीय 7 व सुबल जनसेवा तृतीय 87, कीर्तिमय राष्ट्रदीप चतुर्थ 4, प्रबल जनसेवा श्री चतुर्थ 242 व जनसेवा श्री 104 यानाः मुक्कं 453 मिस्त कःघाःगु खः। मानद पदवीपाखें सुप्रसिद्ध प्रबल जनसेवा प्रथम डाक्टर सन्दुक रुइतयात ब्यूगु खःसा अथे हे थीथी विभूषित सहितया अलंकार 114 व पदक 27 मिस्त काःगु राष्ट्रपति ज्याकुथिया प्रवक्ता हरिप्रसाद दाहालं जानकारी बियादिल। राष्ट्रपति भण्डारीं संविधान दिवसया झ्वलय् 289 कैदी बन्दीयात नं कैदी माफी मिनाहा याःगु खःसा राष्ट्रपति भण्डारीं हेमराज मानभेँ समेतया कैदीयात कैद भुक्तान जुइ ल्यः दनिगु कैद माफी मिनाहा यानादीगु खः। येँया न्हूगु पुखू रानीपुखुली धमाधम लः जाय्काच्वंगु दु। आःतक 2 करोड लिटर ति लः पुखुलिइ तयातःगु धकाः राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं धाःगु दु। प्राधिकरणया इनापय् बागमती खानेपानी लः तःगु प्राधिकरणया सम्पदा विज्ञलिसें रानीपुखूया पुनर्निर्माणया ज्या स्वयाच्वनादीम्ह राजुमान मानन्धरं जानकारी बियादिल। वय्कःया कथं रानीपुखुलिइ 3 करोड 22 लाख लिटर लः जाय्केमाः। मदिक्क लः क्वफायेगु ज्या जुयाच्वंगु व थौं बहनी तकया दुने लः जाइगु मानन्धरं जानकारी बियादिल। पुखूया क्वय् व लः च्वनीगु पःखाःया ज्या उपभोक्ता समिति मार्फत जुइगु लिसें लः जाय्कूगु खः। अथे हे रानीपुखुली दथुइ च्वंगु बालगोपालेश्वर देगःया पुनर्निर्माणया ज्या नं जुयाच्वंगु दुसा सीएम तुलसी कन्स्ट्रक्सन जेभी देगः पुनर्निर्माण यानाच्वंगु खः। स्वनिगलय् खुसलं मल्याक स्वास्थ्यकर्मीतय्के कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। कोरोना संक्रमणया उपचारय् खटे जूपिं स्वास्थ्यकर्मीतय्के संक्रमण खनेदुगु इपिडिमियोलोजी तथा सरुवा रोग नियन्त्रण महाशाखा निर्देशक डाक्टर वासुदेव पाण्डें जानकारी बियादिल। कोरोना अस्पताल, कोरोना परीक्षण याइगु, होम आइसोलेसन, क्वारेन्टाइन, कन्ट्याक्ट ट्रेसिङ लगायत न्ह्यःने च्वनाः ज्या यायेमाःपिं स्वास्थ्यकर्मीत यक्व संक्रमित जूगु वय्कलं धयादिल। त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंजया जक 150 नं मल्याक स्वास्थ्यकर्मीतय्के कोरोना संक्रमण जूगु खःसा इपिं मध्ये 21 डाक्टर व मेपिं नर्स, वारी ग्वाहालि याइपिं दु। अथे हे वीर अस्पतालय् 115 स्वास्थ्यकर्मीयाके नं संक्रमण खनेदुगु खः। वीर अस्पतालय् 25 चिकित्सक, 35 नर्स व मेगु वार्डय् लिसें प्रशासनय् दुपिं कर्मचारी दुगु कार्यकारी निर्देशक डाक्टर केदार सेन्चुरीं जानकारी बियादिल। अथे हे शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पतालय् आठ संक्रमण खनेदुगु खः। लिपांगु 24 घौ दुने स्वनिगलय् 711 म्येसित कोरोना भाइरस संक्रमण थप जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं शुक्रबार व शनिबार येँ 570, यलय् 58 व ख्वपय् 83 संक्रमण जूगु खः। अथे म्हिगः येँ 698, यलय् 79, ख्वपय् 82 यानाः स्वनिगलय् 859 म्येसित कोरोना भाइरस पुष्टि जूगु खः। यलया पाटन व मेगा अस्पतालय् वासः याकाच्वंपिं प्यम्ह कोरोना संक्रमणं सीगु दु। यलय् 68 वर्ष व 76 वर्षया निम्ह मिसा व सर्लाहीया 60 वर्षया मिजं पाटन अस्पतालय् म्हिगः बहनी लिसें ख्वपया 90 वर्षया मिसा मेगा अस्पतालय् सुथय् सीगु स्वास्थ्य ज्याकू यलं धाःगु दु। थ्व नाप नेपालय् कोरोना संक्रमणया हुनिं सीपिनिगु ल्याः 394 थ्यंगु दु। येँया कलंकी म्हिगः बहनी जूगु दुर्घटनाय् छम्ह सीगु दु। बा 90 प 5467 ल्याःया स्कुटर सडकय् तयातःगु डिभाइडरय् न्यानाः येँ मनमैजुया 21 वर्षया सञ्जु भजु सीगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां धाःगु दु। भजु वासःया झ्वलय् कलंकीया शहीद मेमोरियल अस्पतालय् सीगु खः। हलिंन्यंक 3 करोड 9 लाख स्वयां अप्वः मनूतय्त कोरोना भाइरस संक्रमण जूगु दु। लिपांगु 24 घौ दुने 2,90,394 म्येसित संक्रमण जूगु बुखँ वःगु खःसा हलिंन्यंक कोरोना संक्रमण 3 करोड 9 लाख 75,753 थ्यंगु दु। अथे हे छन्हु हे 5133 म्हिगः सीगु खःसा कोरोना संक्रमणया हुनिं हलिंन्यंक 9,60,863 थ्यंगु दु। अथे हे 2,41,121 मनूतय् कोरोना संक्रमणपाखें मुक्त जूगु दुसा तथ्यांक अवधि दुने साइट वर्ल्डोमिटरया कथं आइतबाः सुथय् तक कोरोनापाखें लंपिंया ल्याः 2 करोड 25 लाख 70,467 थ्यंगु दु। लनीपिनिगु संख्या आःतक 71 प्रतिशत अप्वःगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।